नाज़रीन, ख़बर शामिल कंदासीं फैज़गंज मां, जिते बासरनि पारां पोरियत मथां मुबैना वहशियाणो तशद्दुद कयो वियो, पर पुलिस को बि तहरुक नाहे वरितो। वाक़िए ख़िलाफ़ मुतासिर पोरियत जे वारसनि एहतिजाज कयो आहे। तफ़सील ॾियण लाइ लाइन ते मौजूदु आहे फैज़गंज राशिद चांग। जी बिल्कुल, मां तव्हांखे ॿुधाईंदुमि। फैज़गंज में ॻोठ बाना चांग में पोरियत अल्लाह बचायो चांग ते बासर मारूफ़ ऐं यूनिस चांग पारां वहशियाणो तशद्दुद, जंहिं सबबु पोरियत अल्लाह बचायो चांग सख़्तु ज़ख़्मी थी पियो। 8 ॾींहं गुज़रण बावजूद बि पुलिस को बि तहरुक न वरितो। ज़ख़्मी नौजवान जे वारसनि जो पुलिस ऐं बासर जे ख़िलाफ़ एहतिजाज। ज़ख़्मी नौजवान अल्लाह बचायो जे वारसनि पुलिस ते इल्ज़ाम लॻाईंदे सहाफ़ियुनि खे ॿुधायो त फैज़गंज पुलिस गॾी रिश्वत एवज़ बासर जे ख़िलाफ़ कार्रवाई नथी करे। एहतिजाज कंदड़ SSP ख़ैरपुर खां मुतालबो कयो आहे त जवाबदार जे ख़िलाफ़ क़ानूनी कार्रवाई करे इंसाफ़ फ़राहम कयो वञे। जी